लेकिन गाना इतना प्यारा बटे, रोज सब एक बार दुल्हन बन जाए। आ एगो रउआ सब नियन लड़की जब नया नया होकर शादी हो तो अपने ससुराल जाती है, तो अपना सखी से कैसे कहतिया, अपन दुख बयां करतिया आ कौना भाव में करतिया कि पियवा करियवा रमा अरे जिया और फेंक रोज थरियवा रामा कि पियवा करियवा रमा और फेंक रोज थरियवा रामा। इन्हीं के जैसे थे प्रिया जी के पिया जी, इन्हीं के जैसे थे। ठीक, और ऐसे कर रहे हैं, ये ठीक बात नहीं है। कि लहरा लगावेली ननदिया हो गोतनिया खेलाने, आ जब से आईने हो ससुरवा दुखवा के तना झेलाने। लेकिन कि पियवा करियवा रामा फेंक रोज थरियवा रामा, पियवा करियवा रामा फेंक रोज थरियवा रामा। वाह सूरज भाई। कि लहरा लगावेली ननदिया हो गोतनिया खेलानी, जब से आईने हो ससुरवा दुखवा के तना झेलानी। और एक एगो लाइन में भाई लोग के फरमाइश में चले थे भैया। अरे कौवे में बियाह करले प्यार खूबे करबो, गौवे में बियाह करले प्यार खूबे करबो, अरे छौड़ा भैया लागोही भतार कैसे कहबो, अरे छौड़ा भैया लागोही भतार कैसे कहबो, गौवे में बियाह करले प्यार खूबे करबो, गौवे में बियाह करले प्यार खूबे करबो, हर छौड़ा भैया लागोही भतार कैसे कहबो, हर छौड़ा भैया लागोही भतार कैसे कहबो, अरे छौड़ा भैया लागोही भतार कैसे कहबो। लेकिन पैर रोक लीजिएगा जरा, आप लोग थोड़ा लाइन में खड़ी हो जाइए ना, हल्का सा सब लोग एक एक जगह पे आ जाइए, इधर आइए, थोड़ा पास ही रहिए, दूर दूर मत जाइए, ठीक है। और हम लोग को थोड़ा थोड़ा डांस करते हुए घूमना है, ठीक है। कर देना डांस थोड़ा सा, हाँ। कि पियवा करियवा रामा फेंक रोज थरियवा रामा, पियवा करियवा रामा फेंक रोज थरियवा रामा, तलहरा लगावेली ननदिया हो गोतनिया खेलानी, तलहरा लगावेली ननदिया हो गोतनिया खेलानी। और सुरो होटल रेस्टोरेंट के मालिक जी के तरफ से बहुत सारा आशीर्वाद। चकाई में फेमस होटल बा, आप सब जाएं आ होटल के आनंद उठाएं। वाह वाह सही बात है। क्या बात है। बड़ी दुख में बाड़ी आ कहत रही अपना सखी से कि ए सखी का बताई कैसे कैसे व्यवहार कर जाता हमरा साथे। सुनो कि सासू जी तो चले चले कोई के बहाना, देवरा तो चले चला